presented by Nisha सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में यदवे के हनी खादल जवनिया लिपटल रहेला डोरावे में सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में DJ Raji समस्तीपुर मारेला मजा कोरावे में डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन शादी वाला मजा मिलता कुआर में अपन तमानीला गावे दियार में अपन तमानीला गावे दियार में शादी वाला मजा मिले कुआर में अपन तमानीला गावे दियार में 16 बरिस में रही गदराइल 17 बरिस में सामान चिकनाइल सखी रे रोजे सखी रे रोजे सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में यदवे के हनी खादल जवनिया लिपटल रहेला डोरावे में सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में DJ Raji समस्तीपुर मारेला मजा कोरावे में डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन कोरावे में फोन करके कहे अब बसवारी तोनी सवेर पर देवे लगारी तोनी सवेर पर देवे लगारी फोन करके कहे अब बसवारी तोनी सवेर पर देवे लगारी राइटर राजा फरले बपारदा रंजय रौनक उड़ावले बगारदा सखी रे रोजे सखी रे रोजे सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में यदवे के हनी खादल जवनिया लिपटल रहेला डोरावे में सखी रे रोजे भोरावे में मारेला मजा कोरावे में निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन पूर्वी चंपारण। कॉन्टैक्ट नंबर 9199425490।